जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा हो। कब पावर स्टार पवन सिंह के देवी गीत के बाद छठ गीत के भी लाइन लागे वाला बा, लेकिन फाइनली बात हम रहुआ लोग से आज देवी गीत पर ही करब। काहे कि देवी गीत के अभी जज जौन बा की जजमेंट फाइनली हुई 8वीं के। काल बा 7वीं, परसों 8वीं के पूरा जजमेंट करम सन के ए देवी गीत में सबसे ज्यादा बाजल बा, केकर व्यूज कितना बा आ केकर व्यूज टोटल मिला के कितना बा, केकरा गाना पर कितना रील बनल बा, सारा चीज के जौन बा की एकर रेथी निकाल के रउआ लोग के हमनी के बताएम सन। अगर ओवरऑल बात कइल जाए तो नवरात्रि के आखिर राजा के रहल बा। लेकिन आज फाइनली बात करब, एगो गाना आ रहल बा पावर स्टार पवन सिंह के, काल निमन भोजपुरी पवन करे पुजाई जौन एल्बम के नाम बा। भैया फाइनली बात करी तो पारंपरिक गाना बा जौन की पवन करे पुजाई। ए पर फाइनली रहुआ का कहें भैया, मान के चली कि आज हर हर गंगे में रिलीज भइल बा, ओकरा बादो बहुत सारा अब हम थम नइखे, ना कोनो प्रमोशन भइल, ना कुछ, ना टीम के ओर से कोनो बात कोनो रहती ना। 70% जनता के ही पता बा कि हर हर गंगे रिलीज नइखे भइल। बाकी यही पर भी वीडियो बनी, लेकिन पर रेल के वीडियो बनी। बाकी आज खाली बात हुई सिर्फ भक्ति जौन पवन करे पुजाई पावर स्टार पवन सिंह के काल आ रहल बा। भैया का कहें, देखी सबसे पहले तो मार्केट में ये खबर चले लागल बा कि पवन सिंह सिंगर लोग के कैरियर खा गइलन। पवन सिंह लगातार ये 8वां गाना हमरा लागत है कि पवन सिंह के 8वां की 9वां गाना है देवी गीत के। और लगातार अभी पवन सिंह के पेंडिंग में बा, रिलीज होके वाला बा। कब कौन आ जाए कोनो भरोसा नहीं है, कहां से आज दू गाना रिलीज भइल बा। आ एगो ऊपर से पोस्टर आइल बा, ओकर टीजर आ गइल बा पवन करे पुजाई के। आ उ जौन बा काल निमन भोजपुरी के चैनल पर। अच्छा रउआ एगो बात बताई, पवन करे पुजाई जौन गाना या रहल बा, रउआ पारंपरिक गाना भाई जौन की गोविंद ओझा करके के म्यूजिक डायरेक्टर बा, निमन भोजपुरी से आ रहल बा। तो माने हमरा तो लागत है जे पारंपरिक हमेशा से बादशाह आ रहल बड़े पावर स्टार पवन सिंह, चाहे छठ हो के चाहे देवी गीत हो। देखी पारंपरिक हो चाहे कोनो हो, पवन सिंह भक्ति के एथी में बादशाह रहल बड़न। चाहे लोक गीत हो चाहे भक्ति, माने पवन सिंह के एगो भोजपुरी में अलगे मान बा। पवन सिंह के आगे केहू नहीं के, ठीक बा। अगर बात कर जाओ कि ये गाना के, तो ये गाना में पवन सिंह आ खुशबू जैन ये दोनों जना गइले बालो। फाइनली भैया मान के चली जब पवन करे पुजाई यानी जब पवन सिंह का नाम बा तो तगड़ा गाना हुई। पारंपरिक बात तो भाई पूछे कि नहीं, 4 चांद लगा दिले हुई। पावर स्टार पवन सिंह से इहे उम्मीद रहेला, हमेशा से इहे उम्मीद रहेला कि जब एल्बम जब गावे ले भक्ति तो एकदम माने मजा आ जाला, लागेला कि माने भक्ति मय एकदम पूरा सारा लोग हो जाला। हमनी के उम्मीद रहेला। लेकिन एगो औरी हम कहेम के टीम के हो चाहे पवन सिंह सब के उसे कहेम कि जगह फिल्म तू लो रिलीज करत रहो, कोनो बात नहीं है चलत, कोनो चीज नहीं हो, तो ओकरो बारे में तनी ध्यान दलो। बाकी हम बता दी कि एल्बम पर बात हमनी के करे वाला बानी से भैया फिल्म में घींच के ले जाता नहीं, लेकिन फिल्म के बात ना हुई। काहे कि फिल्म के जब जब बात होता तब तब गुस्सा आवता। काहे कि 2 महीना से हमनी के चिल्लाता नहीं सो हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे, इन लोगों ने फंसा दिया हर हर गंगे को। बाकी रउआ सब का सोचता निकाल जौन गाना आ रहल बा निमन भोजपुरी से पवन करे पुजाई, बहुत बेहतरीन गाना होके वाला बा। रउआ सब वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब कर मत भूली, खूब ज्यादा वीडियो के शेयर करी, परिवार बड़ा बने। मिलते हैं अगला वीडियो में।